बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यदिना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह का शुक्र है, अल्लाह का बेइंतहा शुक्र एहसान है कि जिसने हमें एक बार फिर से इस कुरान की मजलिस में शामिल होने की तौफीक अता करी और अल्लाह ताला ने हमें उस लिस्ट में शामिल किया है जहां हम कुरान को समझने वाले बन रहे हैं और उस पर अमल करने की हमारी पूरी पूरी कोशिश है इंशाल्लाह। तो आज के इस रोशन मजलिस में हम सब इसलिए इकट्ठा हुए हैं ताकि हम अल्लाह के कलाम को समझ सकें और अच्छे से मुताला कर सकें, ताकि हमारे दिल रोशन हो, क्योंकि कुरान जिंदगियों को रोशन करता है, सिर्फ दिलों को नहीं। और मुताला कुरान अकेडमी की तरफ से सभी मुअज़्ज़ज़ सामईन का बहुत बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मैं आप सबको बहुत खुश आमदीद कहती हूँ कि आपका दिल से शुक्रिया जो आपने अपनी इतनी मसरूफियत के बावजूद ये क्लास ज्वाइन की और इस महफिल का आप लोग हिस्सा बने। मुताला कुरान अकेडमी का मकसद आप लोगों को पता होना चाहिए कि मुताला कुरान अकेडमी का मकसद है कि लोगों के दिलों तक, हर एक घर तक कुरान के पैगाम को आसान ज़बान में पहुंचाया जाए, ताकि हर शख्स कुरान को समझे और सोचने पर मजबूर है। ये अकेडमी हमारी ऐसी एक तरह से कह सकते हैं हम, ये वो कोशिश है जो इल्म के ज़रिए इंसानियत के दिलों पर कुरान से जोड़ने का काम करती है। तो इंशाल्लाह आज हम सूरह फुरकान की आयत नंबर 74 से 76 का कंक्लूजन करने वाले हैं। और जैसे कि आप लोग जानते हैं कि हमारा मुताला कुरान क्लास में चैप्टर 11 चल रहा है, जिसमें हम सूरह फुरकान की 63 से 77 आयतों का मुताला करके इनको समझने की कोशिश कर रहे हैं। और मुअज़्ज़ज़ सामीन, ये वो मतलब आयतें हैं जो जिसमें अल्लाह ताला अपने इबादुर रहमान के यानी कि अपने बंदों की वो सिफत बयान कर रहे हैं कि जिसमें बताया गया है कि ये वो लोग हैं जो दुनिया में हमेशा नरमी से रहते हैं और इबादत और सब्र से काम लेते हैं, और आखिरत में इनके लिए जन्नतुल फिरदौस का वादा किया गया है। तो आज हम इन आखिरी आयतों पर, क्योंकि चैप्टर की आखिरी आयतें हैं, इन आखिरी आयतों के ज़रिए हम सीखेंगे कि एक मोमिन बंदे का असल मकाम क्या है और अखलाक को हमें अपने उसी रास्ते पर किस तरह हम ला सकते हैं। तो सेगमेंट को आगे बढ़ाते हुए मैं गुजारिश करूंगी भाई मुवाहिद से कि वो प्लीज़ आगे कंटिन्यू करें। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाह। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह। अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल अमीन हस्बुनल्लाहु व निअमल वकील। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़्दतन मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। राय हक के साथियों, सूरह फुरकान हमारी वो काफ़ी हफ्तों से डिस्कशन में है और अल्हम्दुलिल्लाह इसको हम काफ़ी अच्छे से, काफ़ी डिटेल में इसको हम कवर कर रहे हैं, जिसमें रहमान के बंदों की जो सिफ़ात हैं वो चल रही थी। और पिछली जो क्लास थी उसमें हमारा 74, 75 और 76 पे अल्हम्दुलिल्लाह काफ़ी मुताला हुआ था। तो आज इंशाल्लाह इन आयतों का कंक्लूजन करेंगे। जो बात मुताले में नहीं आई थी इंशाल्लाह उन बातों को यहाँ ऐड ऑन करने की वो कोशिश भी की जाएगी, क्योंकि मुताले में आपके मुख्तलिफ वो पॉइंट आते हैं। फिर भी कुरान एक ऐसी किताब है कि उसको पूरी तरह कोई कवर नहीं कर सकता। कोई ऐसा नहीं कह सकता कि इस आयत में मुझे पूरा इल्म वो हासिल हो गया, इस आयत में कुछ नहीं बचा। नहीं, कुरान से जो बातें हैं, हिदायत है, वो कयामत तक निकलती रहेगी। कयामत तक इंसान इस पे गौर व फिक्र करे, तदब्बर करे, तो वो इसकी हिदायत से फ़ायदा उठाता रहेगा। हर ज़माने के लोगों के लिए इसमें हिदायत है। इसी से पहले वाली आयत थी 73, जिसमें हमने जाना था कि जो रहमान के बंदे होते हैं वो कुरान की आयतों पर अंधे और बहरे बनकर नहीं रह जाते। वो कुरान की आयतों से नसीहत कबूल करते हैं, उसमें अपनी अक्ल का भी इस्तेमाल करते हैं, अक्ल लगाते हैं। कुरान खुद कहता है कि क्यों तुम अक्ल से काम नहीं लेते, गौर व फिक्र नहीं करते कुरान पर।
तुम तदब्बर क्यों नहीं करते। और कुरान ने एक जगह तो ये कहा है, क्या तुम कुरान पर गौर व फिक्र नहीं करते या तुम्हारे दिलों पर ताले लगे हुए हैं। यानी जो कुरान पर गौर व फिक्र ना करे, तदब्बर ना करे, तो अल्लाह ताला ने उससे ये कहा है कि तुम्हारे दिलों पर ताले लगे हुए हैं, तुम्हारे दिलों पर जंग आ गया है। तो हमें देखना चाहिए कि हमें भी कुरान पर ज़्यादा से ज़्यादा गौर व फिक्र करनी चाहिए, तदब्बर करना चाहिए। हर एक आयत को हम जब पढ़ें तो उसको फील करें, उसको हम देखें कि अपनी ज़िंदगी में इसको कैसे हम अप्लाई करें। इस आयत से और क्या पॉइंट निकल सकते हैं आज के टाइम, आज के ज़माने को आप सामने रखें। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी को आप अपने सामने रखें। सीरत आपके पूरी तरह सामने होनी चाहिए कि सीरत का एक-एक पल हमारी आँखों के सामने हो, वो तभी तो हम उनकी ज़िंदगी से हिदायत ले पाएँगे। तभी तो कुरान ने उनको कहा सूरह अंबिया में कि ये तुम्हारे लिए रोल मॉडल है, बेहतरीन नमूना है अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी में तुम्हारे लिए। हमें अगर ज़िंदगी ही ना पता हो तो वो नमूना हमारे किसी काम में नहीं आ सकता। ऐसे ये कुरान है, ये कुरान भी उनकी ज़िंदगी से ही जुड़ा हुआ है। तो जब तक कुरान से भी आप मुकम्मल हिदायत नहीं पा सकते, जब तक आपको अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़िंदगी का इल्म ना हो, उनके जो कौल हैं, उनका जो फ़ेल है, उनकी जो तकरीर है, उनका आपको इल्म ना हो, तब तक आप कुरान से सही फ़हम उससे हासिल नहीं कर सकते। तो अल्हम्दुलिल्लाह हमारी मुताला कुरान क्लास की एक एक ख़ासियत ये है कि हम हर एक एंगल से जितना पॉसिबल है, हम इंशाल्लाह अपनी पूरी कोशिश के साथ उन आयतों को वो कवर करने की कोशिश करते हैं। सूरह फुरकान जैसा कि आपको पता है कि आयत नंबर 63 से 77 तक अल्लाह ताला के जो पसंदीदा बंदे हैं, यानी रहमान के बंदे, इबादुर रहमान, उनकी खूबियों का बयान अल्लाह ताला यहाँ कर रहे हैं कि उनके अंदर क्या-क्या खूबी होती है। इससे पहले काफ़ी खूबी आ चुकी हैं, आप उसके लिए हमारी पिछली क्लासेस देख सकते हैं, जो कि आपको प्लेलिस्ट में अवेलेबल मिल जाएगी। आज रहमान के बंदों की एक खूबियाँ ये है कि अल्लाह ताला ने उनकी खूबियाँ गिनवाई अभी तक, कि वो क्या है, वो नर्म चाल चलते हैं, घमंड नहीं करते हैं, जाहिल उनको मुँह को आए तो उलझते नहीं हैं। वो रातों को क्या करते हैं, अल्लाह ताला की इबादत करते हैं। वो वो खर्च करते हैं तो ना तो फ़ुज़ूल खर्ची करते हैं और ना ही कंजूस बन जाते हैं, बल्कि एतदाल पर वो बैलेंस अप्रोच इख्तियार करते हैं। तो ये सिफ़ात हम पीछे पढ़कर आ चुके हैं। ना वो ज़िना करते हैं, ना अल्लाह ताला के सिवा किसी और माबूद को पुकारते हैं, ना किसी जान को नाहक वो कत्ल करते हैं, और ना ही कुरान की आयतों पर अंधे और बहरे बनकर वो गिर जाते हैं। ये सिफ़ात हम पढ़कर आ चुके हैं। इसी में अल्लाह ताला ने अब उनकी रहमान के बंदे क्या दुआ करते हैं, उनकी एक फ़ेवरेट दुआ है रहमान के बंदों की, जो अल्लाह ताला ने यहाँ कोट की है सूरह फुरकान आयत नंबर 75 और 74 में। अल्लाह ताला ने बेहतरीन दुआ ईमान वालों की, जो रहमान के बंदे हैं, वो क्या दुआ करते हैं। इस दुआ की इंटेंसिटी से ही आपको वो पता लगेगा कि ये वाक़ई रहमान के बंदे हैं। ये ये वाक़ई रहमान के बंदों के अंदर ही ये खूबियाँ हो सकती हैं। वरना अदरवाइज़ आप देखें हमारी दुआएँ क्या होती हैं, आप सबको उसका हाल बेहतर पता है कि हम क्या दुआएँ माँगते हैं, और रहमान के बंदे क्या दुआ माँगते हैं। रहमान के बंदे क्या दुआ माँगते हैं। सूरह आले इमरान में भी हम पढ़कर आए हैं, पीछे भी हमने पढ़ा है कि सबसे पहले तो वो जहन्नुम से ही पनाह माँगते हैं कि अल्लाह ताला हमें उस जो हमेशा की नाकामयाबी है, उससे हमें बचा ले। उसके बाद यहाँ पर रहमान के बंदों की और दुआएँ यहाँ अल्लाह ताला ने ज़िक्र किया है। वो दुआ कुछ यूँ है कि जो दुआएँ माँगा करते हैं, ए हमारे रब, हमें अपनी बीवियों और अपनी औलाद से आँखों की ठंडक दे और हमको परहेज़गारों का इमाम बना। तो यहाँ पर रहमान के बंदों ने सबसे पहले अपनी बीवियों, जो अरेबिक का जो वर्ड है ना, वो अज़वाज यहाँ पे अल्लाह ताला ने यूज़ किया है, अज़वाज, जो कि औरत के लिए उसका शौहर हो सकता है, शौहर के लिए उसकी बीवी हो सकती है। ठीक है? बीवी के लिए शौहर है और शौहर के लिए उसकी बीवी है। तो वो ये दुआ करते हैं, "ए हमारे रब, हमारी बीवियों और औलाद से आँखों की ठंडक दे।" इससे क्या मुराद है? इससे मुराद ये है कि जिस तरह हम अल्लाह ताला तेरी फर्माबरदारी के रास्ते पे चल रहे हैं, तेरे नेक रास्ते पे हम चल रहे हैं, उसी तरह तू हमारे फैमिली में से भी जो सबसे ज़्यादा करीब होता है इंसान के, वो बीवी होती है, बीवी के लिए शौहर होता है। वो और उसके बाद जो उनकी आगे जो जनरेशन चलती है, यानी जो उनकी औलाद है, उनको भी तू नेक अमल की तौफ़ीक दे। उनके अंदर भी वो पाकीज़ा अखलाक तू पैदा कर, जो तू अपने फर्माबरदार या रहमान के जो असली बंदे हैं, उनके अंदर तू देखना चाहता है। क्योंकि ईमान वाला जो डिमांड करता है ना, उससे ईमान वाले को ये गर्ज़ नहीं है कि उसकी बीवी काली है, गोरी है।
गट्टी है, लंबी है, मोटी है, पतली है, ये गर्ज नहीं है, बल्कि उसको ये गर्ज है कि मेरी बीवी नेक है या नहीं है, वो मेरे रास्ते पे और अल्लाह ताला के बताए हुए रास्ते पे वो चल रही है या नहीं चल रही है। ऐसे ही औलाद के ताल्लुक से बात है। रहमान के जो बंदे होते हैं उनकी जो बीवियों का हुस्न और जमाल है वो उनको अट्रैक्ट नहीं करता। रहमान के बंदों को जो चीज़ अट्रैक्ट करती है वो है उनका उनका तकवा, उनका नेक होना, उनका परहेजगार होना, ना कि उनका हुस्न और जमाल, उनकी खूबसूरती। ये चीज़ें रहमान के बंदों को अट्रैक्ट करती ही नहीं है। तो यहाँ एक अल्लाह ताला ने वो नक्शा वो खींचा गया है कि ईमान वालों की जो दुआ है वो ये है, सबसे पहले कि बीवी और औलाद से उनको आँखों की ठंडक दे, यानी उनको सीधे रास्ते पे तू चला। इस आयत के अगर मैं पस मंज़र की बात करूँ तो उस टाइम पे हमें इस आयत का पस मंज़र हमें ध्यान में रहना चाहिए कि जब ये आयतें मक्का मुकर्रमा में ये नाज़िल हो रही थी तो वहाँ पर वो कुछ ऐसा माहौल हो चुका था कि आधे लोग अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत पर ईमान ले आए थे। यानी जो मुट्ठी भर जमात थी मुसलमानों की, जो चंद अफराद थे वो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत पर उन्होंने लब्बैक कह दी थी। वो ईमान लेकर आ गए थे। अब ईमान लाने में ऐसा हुआ था पूरी-पूरी फैमिली तो इस्लाम में दाखिल नहीं हुई थी। वो ऐसा हुआ था कि अगर कोई मर्द ईमान लेकर आया तो उसकी बीवी ईमान वाली नहीं हुई। अगर कोई औरत ईमान लेकर आई तो उसका शौहर ने ईमान कबूल नहीं किया। अगर कोई नौजवान ईमान लेकर आया तो उसके वालिदैन ईमान लाकर नहीं दे रहे या उसके भाई बहन ईमान लाकर नहीं दे रहे, वो कुफ्र में ही पड़े हुए हैं, वो कुफ्र में ही अड़े हुए हैं, वो वो कुफ्र छोड़ने के लिए तैयार नहीं है। ऐसे ही अगर अगर किसी का बाप ईमान लाया तो उसकी औलाद ईमान लाकर नहीं दे रही। तो ऐसे हालत में एक जो मुसलमान ईमान लेकर आ गए थे वो एक सख्त रूहानी तकलीफ में मुब्तला थे अपनी फैमिली के ताल्लुक से। कि हम तो ईमान लेकर आ गए क्योंकि उन्हें पता था कि हमेशा की जहन्नुम है, अगर कुफ्र का रास्ता इख्तियार किया, अगर ईमान का और नेक अमाल का रास्ता इख्तियार किया तो हमेशा की जन्नत है। तो वो मानते थे कि हम तो ईमान ले आए अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, हम तो इस किताब पर ईमान लेकर आ गए, लेकिन हमारी फैमिली में से अभी ये हमारे जो जो करीबी हैं, वो ईमान लेकर नहीं आए। किसी का बाप नहीं लाया, किसी की बीवी नहीं लाई, किसी की औलाद नहीं लाई। तो वो चीज़ ईमान लेकर नहीं आई, तो ये चीज़ ईमान वालों को, रहमान के बंदों को सख्त रूहानी तकलीफ में उनको मुब्तला कर रही थी। वो सख्त परेशान थे और ये जो दुआ है जो अल्लाह ताला ने सूरह फुरकान में यहाँ बताई है, उस पस मंज़र का यानी ईमान वालों की क्या कैफ़ियत था, उसका एक बेहतरीन जो नक्शा है, वो यहाँ अल्लाह ताला ने खींच कर रख दिया है और उसको आँखों की ठंडक से अल्लाह ताला ने यहाँ नक्शा खींचा है कि आँखों की ठंडक दे। बीवी और औलाद से उनकी आँखों की ठंडक बना। तो ये जो नक्शा अल्लाह ताला ने खींचा है, ये बड़ा ही बेहतरीन वो नक्शा है कि जैसे उनकी जो आँखें हैं वो तकलीफ में हैं। अगर उनकी बीवी ईमान वाली नहीं है, उनके औलाद ईमान वाले नहीं है तो उनकी आँखें चुभन में हैं। वो गम में मुब्तला हैं। उनके उनके आँसू जारी हो जाते हैं। तो वो गम में मुब्तला हैं। तो वो जो है ना गम में ईमान वाले मुब्तला हैं शदीद। तो इसलिए यहाँ पर अल्लाह ताला ने एक नक्शा वो खींचा है और इससे हमें ये भी पता चलता है कि वो जो रहमान के बंदे थे वो पक्के और सच्चे दिल से अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दावत पे ईमान लेकर आए थे। क्योंकि उनकी कैफियत क्या हो रही है ईमान लाने के बाद, वो ये चाहते हैं कि जिस दीन पर हम ईमान लेकर आ गए, जिसको हमने पूरे दिल से खुलूस नियत से हमने कबूल कर लिया, उसी को हमारे खानदान के लोग भी कबूल करें। क्योंकि वो जानते थे कि इसका क्या अंजाम होने वाला है अगर ये कबूल नहीं करेंगे। और इसलिए ईमान वालों ने जब वो रूहानी एक अ, जो तकलीफ में मुब्तला थे उसके नक्शे को खींचते हुए अल्लाह ताला ने उनको उनकी दुआ का ये बताया है कि उनको आंखों की ठंडक दे, यानी उनको भी नेक और सीधे रास्ते की हिदायत दे, उनकी औलाद को भी दे। और इसमें और भी रिश्तेदार इंक्लूड हो सकते हैं, जैसे कि वालिदैन हो सकते हैं, उसके भाई बहन हो सकते हैं और भी जो उसके करीबी रिश्तेदार हैं वो सब इंक्लूड हो सकते हैं। लेकिन यहाँ अल्लाह ताला ने खास तौर पर जो उसके बिल्कुल जो उसकी अ,
آپ یہ کہہ سکتے ہیں جو اس کی کفالت میں ہو، یعنی اس کی اولاد ہے اور اس کی جو بیوی ہے وہ بھی اس کے ذمے ہے، یعنی وہ بھی اس کے ماتحت ہے۔ جو ماتحت ہے اللہ تعالیٰ نے ان کا یہاں ذکر کیا ہے کہ ان کے لیے تو بڑا سخت انسان پریشان رہتا ہے۔ اور اس سے یہ جو آیت میں دعا بتائی گئی ہے اللہ تعالیٰ نے سورہ ابن وہ سنن ابن ماجہ کی ایک حدیث ہے 1855 نمبر پہ، اس سے ہمیں یہ واضح طور پہ یہ آیت کلیئر ہوگی کہ سب سے بہترین نعمت کیا ہے دنیا کی سب سے بہترین نعمت۔ اگر وہ نعمت انسان کو نہ ملے تو انسان کی زندگی عذاب بن جاتی ہے، چاہے وہ مرد ہو یا عورت ہو۔ اگر وہ نعمت اس کو نہ ملے تو وہ بڑی سخت روحانی مصیبت میں مبتلا ہو جاتا ہے۔ وہ نعمت اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے کچھ یوں بتائی سنن ابن ماجہ میں، عبداللہ بن عمرو رضی اللہ عنہ سے وہ روایت ہے حدیث جس میں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا دنیا وقتی یعنی فائدے کی چیز ہے، یعنی وقتی ہے، ٹیمپریری ہے، یہ فائدے کی چیز ہے، اور دنیا کے ساز و سامان میں نیک عورت سے بہتر کوئی چیز نہیں ہے۔ دنیا کے ساز و سامان میں نیک عورت سے بہتر کوئی چیز نہیں ہے، نیک بیوی سے بہتر کوئی چیز نہیں ہے، بیوی کے لیے نیک شوہر، نیک شوہر سے بہتر کوئی چیز نہیں ہے۔ پوری دنیا کی سب سے بہترین نعمت بتا دی ہے کہ ان میں کافی نعمتیں ہو سکتی ہیں، دنیا میں بہت ہیں، لیکن سب سے بہترین جو نعمت ہے دنیا کے ساز و سامان میں، وہ ہے نیک بیوی کا ہونا اور ایک عورت کے لیے نیک شوہر کا ہونا۔ یہ ہے سب سے بڑی نعمت۔ اگر یہاں دیکھا جائے کہ اگر ایک لڑکا ہے وہ نیک ہے اور اس کو اگر نیک بیوی نہ ملے، اس کے اپوزٹ مل جائے، تو اس کی زندگی کا کیا حال ہوگا شادی کے بعد آپ سوچ سکتے ہیں۔ ایک لڑکی ہے جو کہ دیندار ہے، باپردہ ہے، اللہ تعالیٰ کے احکام پہ عمل کرتی ہے، اور اس کو شوہر مل جائے شرابی ٹائپ کا، جوا کھیلنے والا، تو پھر اس کی زندگی وہ کیسا عذاب بن جائے گی، اس چیز کو فیل کریں۔ تو یہاں اللہ تعالیٰ یہی بتاتے ہیں، اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی حدیث میں ہمیں یہی ملتا ہے کہ اگر انسان کو بہترین زندگی گزارنی ہے تو اس کا پارٹنر بہترین ہونا چاہیے۔ بہترین سے مراد دیندار ہونا چاہیے، نیک ہونا چاہیے، متقی ہونا چاہیے، پرہیزگار ہونا چاہیے، ادروائز اس کی زندگی عذاب بن جائے گی، وہ رہے گا دنیا میں۔ اور انسان کو اگر گھر سے سپورٹ نہ ملے تو وہ باہر بھی کام نہیں کر پاتا، وہ باہر بھی نہیں کر پائے گا کام۔ اور عورت کو اگر شوہر کی طرف سے وہ سپورٹ نہ ملے تو وہ بھی دین کی تبلیغ کا کام ٹھیک طریقے سے نہیں کر پائے گی۔ آدمی تو کہے گا کیا تو پردہ پردہ کرتی رہتی ہے، ہمارا فیملی فنکشن ہے، پردہ نہیں کرنا ہے، آپ کو ایسے ہی آنا ہے، آپ کو ڈانس بھی کرنا ہے۔ آدمی کی سوچ اگر دوسری ہے، عورت اگر دیندار اور متقی اور پرہیزگار ہے تو ان کی زندگی تو عذاب بننی ہے۔ ایسے ہی ایمان والا ہے، ایمان والا چاہتا ہے میں اللہ تعالیٰ کے راستے میں اپنی زندگی کھپا دوں، لیکن اس کی بیوی اس کو کھینچے گی دنیا کی طرف۔ اولاد کی طرف بھی تو دھیان دیں، ان کے لیے بھی تو پراپرٹی بنائیں، اس کے لیے وہاں پلاٹ خریدیں، اس کے لیے وہاں بنگلہ خریدیں، مجھے وہاں جانا ہے، مجھے اتنے روپے کی ضرورت ہے، تو وہ کیا کرے گی، اتنا ٹارچر وہ شوہر کو کرے گی تو اس کی زندگی عذاب بن جائے گی، کیونکہ اس کی ڈیزائر کچھ اور ہے اور شوہر کی ڈیزائر کچھ اور ہے۔ تو یہ چیز ہے، یہ جو نقشہ اللہ تعالیٰ نے کھینچا ہے یہاں پہ وہ بڑا بہترین اللہ تعالیٰ نے اس دعا کے ذریعے نقشہ کھینچا ہے کہ ایمان والوں کے دل سے کیا دعا نکلتی ہے۔ اب آپ ان مکہ کے جو رحمان کے بندے تھے، جو صحابہ اکرام تھے، ان کی دل کی کیفیت کا آپ اندازہ لگائیے۔ کیوں؟ ان کی بیوی کافر ہے، ان کی اولاد کافر ہے، ان کے والدین کافر ہیں، اور وہ ایمان لے کر آ گئے، تو کتنی کشمکش وہاں پر ہوئی ہے، تو کیا دعائیں ان کے دل سے نکلتی ہیں۔ تو آج بھی اگر کوئی عورت ہے بیچاری بے دین کے اگر گھر میں وہ پھنس گئی ہے تو اس کے دل سے کیا دعائیں نکلیں گی؟ سب سے پہلے یہی نکلیں گی، اللہ تعالیٰ مجھے میرے شوہر کی طرف سے آنکھوں کی ٹھنڈک عطا کر، ٹھنڈک عطا کر آنکھوں کی، اس کو بھی نیک بنا دے۔ پہلی دعا یہی نکلے گی۔ اگر اس کی وہ جو اولاد ہے وہ ایک الگ ٹریک پہ نکل گئی تو جو والدین ہوں گے سب سے پہلے اولاد کے لیے دعا کریں گے، اللہ تعالیٰ یہ کیسی تو نے مجھے اولاد دے دی، اس کی طرف سے ہماری آنکھوں کی ٹھنڈک عطا کر۔ تو یہ نقشہ اللہ تعالیٰ نے جو کھینچا ہے وہ بڑا بہترین ہے،
اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی حدیث جو ہے سنن ابن ماجہ کی، جس میں ہم نے دیکھا کہ دنیا کی سب سے بہترین نعمتوں میں سے جو نعمت ہے وہ نیک بیوی کا ہونا اور بیوی کے لیے نیک شوہر کا ہونا، یہ ہے سب سے بڑی نعمت۔ یہ مل گئی تو سب کچھ مل گیا۔ اور اکثر ہم انہی چیز پہ دھیان نہیں دیتے، اسی چیز پہ دھیان نہیں دیتے۔ ہم جو رشتے کرتے ہیں اس میں کہیں بھی دینداری، نیک ہونا، تقوی ہونا، دین کے لیے کتنی اپنی زندگی کھپا رہا ہے، کتنا وقت دین کو دے رہا ہے، کچھ نہیں دیکھتے ہی نہیں ہے۔ بڑی اچھی فیملی ہے جی، ہاں دیندار ہے، دیندار میں کیا دیکھتے ہیں؟ ہاں نماز پڑھتے ہیں، ان کے ابو نماز پڑھتے ہیں، حج کر لیا ہے انہوں نے، بس اس کو ہم دیندار سمجھتے ہیں۔ وہ دیندار نہیں ہے، وہ نہیں ہوتا دیندار حج کر لیا، وہ تو فرض ارکان ہیں جو کہ ادا کرنے ہیں۔ دینداری اس سے اوپر کی چیز ہے، جو کمپلیٹ دین کو اپنی زندگی میں نافذ کرے، سب سے پہلے اپنی ذات پر، اور پھر اس کی سربلندی کے لیے معاشرے میں وہ آ گیا ہے، یہ ہے دیندار۔ یہ ہونا چاہیے ہمارا دینداری کا کرائٹیریا۔ تو ہمیں اس کرائٹیریا کو اپنی زندگی میں بھی لاگو کرنا ہے، ادروائز میں پریکٹیکلی بتا رہا ہوں، میں نے دیکھا ہے اور کافی سچویشن میں دیکھ چکا ہوں، جو کافی لوگ ہیں ان کے میرے پاس ایکسپیرینس موجود ہیں۔ زندگی تباہ اور برباد ہو جائے گی نکاح کے بعد، اگر آپ نے پارٹنر اپنا ٹھیک نہیں چنا، زندگی تباہ اور برباد ہو جائے گی۔ تو اگر آپ نہیں چاہتے کہ آپ کی زندگی جیسے اب چل رہی کہ ویسے ہی آگے چلتی رہے، تو پارٹنر کا انتخاب آپ بہترین کیجیے۔ آپ یہ نہیں دیکھیے وہ کتنا خوبصورت ہے، کتنا پیسہ ہے، کتنا وہ ہے، آپ یہ دیکھیے کتنا تقوی والا ہے، اللہ تعالیٰ کا ڈر کتنا ہے اس کے دل میں، دیندار وہ کتنا ہے، دین کے لیے وہ کیا کرتا ہے۔ یہ چیز جب آپ دیکھیں گے تو آپ دیکھیں گے کہ آپ کی زندگی کیسے ہی دنیا میں وہ آپ کو بہترین زندگی اللہ تعالیٰ بھی عطا کرائے گا، اور آپ کا جو شوہر ہے وہ آپ کے حقوق پورے کر کے آپ کو بہترین زندگی عطا کرائے گا۔ تو ایک کنڈیشن یہ ہو گئی ازواج کے تعلق سے، بیوی کے لیے شوہر، شوہر کے لیے بیوی۔ دوسری کنڈیشن ہے اولاد، کہ دونوں متقی اور پرہیزگار ہیں، بیوی بھی شوہر بھی، دونوں دونوں ٹھیک ڈائریکشن میں ہیں، لیکن ان کی اولاد معاشرے کے انفلوئنس میں آ گیا، غلط سنگت میں پڑ کے غلط ٹریک پہ نکل گئے، تو پھر کیا ہوگا؟ وہ تو سر جوڑ کر بیٹھ جائیں گے، وہ تو کہیں گے ہم نے یہ اولاد تو پیدا اس لیے کی تھی کہ ہمارے مشن کو لے کر آگے چلے، اور وہ اولاد اپوزٹ ڈائریکشن میں چلی جائے، تو وہ تو دونوں بیٹھ جائیں گے نا سر جوڑ کے، یہ ہو کیا رہا ہے ہمارے ساتھ، ہماری تربیت میں کہاں کمی رہ گئی، وہ پریشان ہوں گے اس سے۔ تو نیک اولاد کا ہونا بڑے ضروری ہے، نیک اولاد کا، اور جو آپ کو مرنے کے بعد جو فائدہ چیز دے گی وہ نیک اولاد ہی دے گی۔ ادروائز اولاد آپ کی کتنی بھی ہو، ان میں سے نیک ایک بھی نہیں ہے، کوئی پروفٹ نہیں ملے گا آپ کو۔ ہاں ان کی کفالت کا جو ہے وہ اللہ تعالیٰ اس کا اجر دے گا آپ کو، لیکن آپ کے جانے کے بعد اگر آپ کی اولاد نیک نہیں ہے تو آپ کو کوئی ان کا فائدہ نہیں ملے گا۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم کی ایک حدیث میں آپ کے سامنے رکھ دوں، صحیح مسلم کی وہ حدیث ہے 4223 نمبر پہ آپ کو مل جائے گی، جس میں حضرت ابو ہریرہ رضی اللہ عنہ روایت کرتے ہیں کہ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ جب انسان وفات پا جاتا ہے یعنی کہ مر جاتا ہے، تو اس کا عمل کا سلسلہ کٹ جاتا ہے دنیا سے، یعنی اس کا جو عمل تھا اس کا سلسلہ کٹ جاتا ہے، سوائے تین چیزوں کے۔ پہلی چیز ہے صدقہ جاریہ، دوسری چیز ہے کہ ایسا علم جو اس نے چھوڑا ہو اور اس کے جانے کے بعد بھی لوگ اس کے علم سے فائدہ اٹھا رہے ہوں، تو وہ اس کو فائدہ دے گی۔ تیسرا ہے نیک اولاد جو اس کے حق میں دعا کرے، تو حدیث کے جو الفاظ ہیں وہ ہیں نیک اولاد، نیک اولاد کی دعا کام آئے گی۔ بہت سے لوگ کہتے ہیں کہ اپنے والدین کے لیے دعا کریں، اگر وہ نیک نہیں ہے تو ہزار نہیں کروڑ دعا کر لیں، آپ کی کام نہیں آنے والی۔ حدیث میں اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے کلیئر کٹ ہمیں بتا دیا کہ نیک اولاد ہے جس کی دعا کام میں آئے گی۔ تو وہ جو میاں بیوی ہیں وہ دیکھیں گے کہ ہماری تو ایک بھی نیک اولاد نہیں ہے، تو وہ تو پریشان ہو جائیں گے، ہم کیا چھوڑ کر جا رہے ہیں، ہم اپنی جنریشن میں کیا چھوڑ کر جا رہے ہیں، تو وہ پریشان ہو جائیں گے، سخت روحانی تکلیف میں وہ مبتلا ہو جائیں گے۔ اس لیے یہاں پہ دو چیزوں کا خاص ذکر کیا گیا ہے، ایک بیوی اور بیوی کے لیے شوہر، اور دوسرا ان کی اولاد، کہ ان سے ہمیں آنکھوں کی ٹھنڈک عطا کر۔ سورہ تحریم کی آیت ہے جو کہ ہمارے مطالعہ میں بھی آئی تھی، اس میں اللہ تعالیٰ نے یہی کہا ہے،
پیٹرن بتایا ہے کہ آپ کو جو معاشرے کی اصلاح ہے وہ کیسے کرنی ہے، آپ کو سماج سدھار کا کام کیسے کرنا ہے۔ آپ ایسا نہیں ہے کہ آپ اپنا گھر بار چھوڑ کر، ٹھیک ہے، آپ رہ رہے ہیں دلی میں، لیکن آپ نے دلی میں آپ کے بھائی کے کیا حال ہیں، آپ کے پڑوسی کے کیا حال ہیں، وہ آپ کو نہیں پتا، آپ کو 400 کلومیٹر دور تبلیغ میں بھیج دیا گیا۔ یہ اسلام نہیں سکھاتا ہمیں، نہیں سکھاتا ہے کہ 500 کلومیٹر دور آپ تبلیغ کرنے جا رہے ہیں اور آپ کو آپ کے پڑوسی کا حال پتہ نہیں ہے، پڑوسی آپ کے بیمار ہیں، گھر والے آپ کے بیمار ہیں، ان پر کام ہوا نہیں ہے، تو اسلام اجازت نہیں دیتا کہ آپ 500 کلومیٹر دور تبلیغ میں چلے جائیں۔ ہم ہم سوچتے ہیں کہ ہمیں فائدہ دے گا، اللہ تعالیٰ اس کے ڈبل پکڑ کرے گا۔ یہ کوئی ٹرینڈ کوئی چل رہا ہے کہ تبلیغ کرنے چلتے ہیں وہاں 1000 کلومیٹر، اور 1000 کلومیٹر کے لوگ وہ تمہارے شہر میں آ رہے ہیں۔ بھائی کیا بے وقوفی کر رہے ہو؟ وہاں کے لوگ، دلی کے لوگ ممبئی جا رہے ہیں، ممبئی کے لوگ دلی آ رہے ہیں اور کہہ رہے ہیں بہت تبلیغ کا کام چل رہا ہے۔ بھائی ممبئی کے لوگ ممبئی میں کام کریں، دلی کے لوگ دلی میں کام کریں، یہی فطری پیٹرن ہے۔ جو جہاں کا ہے وہ وہیں کام کرے۔ اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جہاں کے تھے وہیں کام کیا۔ مکہ سے طائف کی طرف ہجرت کب کی؟ جب پورے مکہ کو دعوت دے چکے اور ان سے مایوس تو نہیں ہوئے تھے، لیکن پوری طرح ان پر حجت قائم کر چکے، تو پھر انہوں نے سوچا کہ طائف جو کہ مکہ کے پاس ایک شہر تھا، کہ وہاں کی طرف رخ کیا جائے، اور وہ بھی صرف ایک دن کے لیے گئے تھے طائف۔ اور اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم نے مسلسل 13 سال تک وہیں دعوت کا آغاز کیا۔ اور جو دعوت کا آغاز تھا وہ کہاں سے کیا؟ جب نبی بنائے گئے تو سب سے پہلے کس کو دعوت دی ہوگی؟ اپنے خاندان کو دعوت پہ بلایا، وہاں سے آغاز کیا، انہوں نے خاندان سے آغاز کیا، اپنی بیوی سے آغاز کیا۔ یہ ہوتا ہے شروعاتی پوائنٹ۔ ہم یہاں سے آغاز نہیں کرتے، ہم بڑی آگے پہنچ جاتے ہیں۔ تو اللہ تعالیٰ نے جو وہ پیٹرن بتایا ہے ہمیں سورہ تحریم آیت نمبر 6 میں، اللہ تعالیٰ نے کہا اے لوگو جو ایمان لائے ہو، بچاؤ اپنے آپ کو اور اپنے اہل و عیال کو، یعنی جو تمہارے قریبی ہیں، اپنے اہل و عیال کو اس آگ سے جس کا ایندھن بنیں گے انسان اور پتھر، اور جس پر بہت غصے والے اور سختی کرنے والے فرشتے مقرر ہوں گے، جو کبھی اللہ کے حکم کی نافرمانی نہیں کرتے، اور جو حکم بھی انہیں دیا جاتا ہے اسے پورا کرتے ہیں۔ تو پیٹرن میں اللہ تعالیٰ نے یہ سب سے پہلے کس کو کہا ہے؟ کون ہے مخاطب سب سے پہلے؟ اے لوگو جو ایمان لائے ہو، بچاؤ اپنے آپ کو، سب سے پہلے تو خود کو بچاؤ، خود پہ یہ اسلام امپلیمنٹ کرو، خود پہ اللہ تعالیٰ کا دین نافذ کرو۔ سب سے پہلے یہ کام آپ کو کرنا ہے، اپنی نفس سے آپ جہاد کریں، سب سے پہلے یہ کام کرنا ہے آپ کو، اپنی نفس سے آپ کو جہاد کرنا ہے، خود کے اوپر دین کو امپلیمنٹ کرنا ہے، پھر اپنے اہل و عیال کو جو قریبی ہیں، جو خاندان کے لوگ ہیں، ان کو بچانا ہے، پھر معاشرے میں نکلنا ہے، پھر نکلنا ہے۔ یہ ہے پیٹرن۔ ہم دیکھتے ہیں کہ تبلیغ میں آپ کے 1 سال لگ گیا، آپ کے 4 مہینے لگ گئے، آپ انڈونیشیا جا رہے ہیں، انڈونیشیا کی وہ جماعت دلی آ رہی ہے، دلی میں انڈونیشیا کی جماعت آئی بھی ہے، وہ اپنے ساتھ انہوں نے لوکل کئی انڈین وہیں دلی کا وہ ٹرانسلیٹر رکھ رکھا ہے، وہ اپنی تبلیغ اپنی لینگویج میں کر رہے ہیں انڈونیشیا میں، ہم بیٹھے ہیں وہاں، ہم سن رہے ہیں، وہ ٹرانسلیٹ ہمیں بتا رہا ہے۔ میں نے کہا بھائی جب یہی بات تھی تو یہ ٹرانسلیٹ والا ہی بتا دیتا بندہ، آپ اتنا خرچہ پانی کر کے یہاں انڈیا کی مطلب کیا کرنا ہے؟ آپ کا دائرہ کار تھا، آپ اپنی قوم میں کام کرتے ہیں، کیا آپ نے وہاں اسلام نافذ کر لیا؟ کیا انڈونیشیا کو اسلامک حکومت بنا دیا آپ نے؟ یہ میں دیکھتا ہوں ساؤتھ افریقہ سے جماعت آئی ہے، بڑے خوش ہوتے ہیں لوگ، ساؤتھ افریقہ سے آئیے، دل دکھتا ہمارا بھائی کیوں آئیے؟ ساتھ میں ٹرانسلیٹر انہوں نے لوکل رکھ رکھا ہے۔ یہ اسلام نہیں سکھاتا ہمیں۔ ہاں کسی ایسی جگہ آپ دعوت اور تبلیغ کا کام کرنے گئے جہاں کوئی اویلیبل نہیں ہے، آپ جنگلات میں چلے گئے جہاں افریقہ کے کچھ ایسے قبیلے موجود ہیں جن تک اسلام نہیں پہنچا، بالکل معقول بات ہے، عقل میں آنے والی بات ہے۔ تو یہ ہمیں پیٹرن کا خاص خیال رکھنا ہے، خود کو بچانا ہے، خود پہ یہ اللہ تعالیٰ کا دین نافذ کرنا ہے، پھر اس کے بعد اپنے اہل و عیال پر جو آپ کے سب سے زیادہ قریبی ہیں ان کو اس آگ سے بچانا ہے، اور پھر معاشرے کے لیے آپ کو نکلنا ہے۔ اور آیت کے لاسٹ میں اللہ تعالیٰ نے یہ جو کہا ہے
کہ اور हमको परहेजगारों का इमाम बना। परहेजगार यानी तकवे वाले लोगों का इमाम बना। यानी ईमान वाले ये कहना चाहते हैं रहमान के बंदे कि जैसे कि हम अल्लाह ताला का तकवा और अल्लाह ताला की फरमाबरदारी में हम इख्तियार करते हैं, उसमें हम और सबसे आगे बढ़ जाएं। यानी हमारे घर वाले भी उस नेकी और परहेजगारी के रास्ते में हमारे साथ आ जाएं, हमारी औलाद भी आ जाए, तो उससे क्या होगा, वो भी तकवा और परहेजगारी में आगे बढ़ जाएंगे, उनके इमाम बन जाएंगे। मातहत होते हैं ना, एक आदमी जो है अपने घर का सरवरा है, हेड है, वो कव्वाम है, तो उसके जो मातहत हैं वो कौन है, उसकी बीवी और बच्चे हैं, तो उनका इमाम बना, यानी मुत्तकियों का इमाम बना, परहेजगारों का इमाम बना। मेरी बीवी और बच्चों को मुत्तकी कर दे, परहेजगार कर दे, ताकि मैं इनका इमाम बनूं। इमाम होता है वो कव्वाम होता है, वो सरदार होता है, क्योंकि वो अपना माल खर्च करता है, अल्लाह ताला ने उस पर जिम्मेदारियां आयद की हैं। तो ये ईमान वाले ये कह रहे हैं ताकि हमारी नेकिया में भी इजाफा हो। किसी की औलाद अगर नेक काम करेगी तो उसका क्रेडिट किसको मिलेगा, बाप की तरबियत को, तो बाप का नामाया माल भी तो बढ़ेगा। तो वो यही चाहते हैं कि हमारा भी नेकियों में हम एक दूसरे से आगे निकल जाएं, कंपटीशन करते हैं, और नेकियों में कंपटीशन करना चाहिए। कुरान की आयत है, हमें कहती है, सूरह मायदा आयत नंबर 48 में अल्लाह ताला खुद कहते हैं कि हमने तुम इंसानों में से हर एक के लिए एक शरीयत और एक अमल का तरीका अल्लाह ताला ने मुकर्रर कर दिया है। हालांकि अगर अल्लाह ताला चाहता तो तुम सबको एक ही उम्मत बना सकता था, यानी सब अल्लाह ताला के रास्ते पे चल सकते थे, उसके लिए एक सेकंड का काम है। लेकिन उसने ऐसा नहीं किया। वो इसलिए नहीं किया कि ताकि वो इसमें तुम्हारी आजमाइश करे। फिर अल्लाह ताला ने बात कही, इसलिए भलाइयों में एक दूसरे से आगे बढ़ने की कोशिश करो, एक दूसरे से आगे बढ़ने की वो कोशिश करो। ये अल्लाह ताला ने कंपटीशन रखा है नेकियों में। हम दुनिया में एक दूसरे से आगे बढ़ने की कोशिश करते हैं, हम दुनिया में कंपटीशन करते हैं, लेकिन अल्लाह ताला हमारा नेकियों में कंपटीशन कराता है कि एक दूसरे से नेकियों में आगे बढ़ने की कोशिश करें। इस आयत से एक गलतफहमी भी लोगों में पैदा हुई है। आयत के जो आखिरी अल्फाज हैं, हमें परहेजगारों का इमाम बना, उससे कुछ जो हाकिम होते हैं ना, जो हुकूमत के लालची होते हैं, जो पॉलिटिशियन होते हैं, उन्होंने ये बात पकड़ ली इस आयत से, हमें परहेजगारों का इमाम बना। ए अल्लाह ताला, हाँ, हमें हमारी जो प्रजा है, हमारी जो अवाम है, उन सबको नेक और मुत्तकी कर दे और हमें उन पर हाकिम बना दे, यानी उन हुकूमत हमें दे दे, और हम जिन पर हुकूमत करें वो सब नेक और मुत्तकी और परहेजगार हों। यानी हुकूमत के जो लालची लोग हैं, उन्होंने इस आयत से यह मतलब लिया, पूरे कॉन्टेक्स्ट को भूल गए, सब कुछ भूल गए, आयत का एक अल्फाज पकड़े, लास्ट का टुकड़ा पकड़ा, हाँ जी हाँ। तो ये है जो कि गलत मतलब निकालने वाले इससे निकाल ले जाते हैं। अब उन बेवकूफ़ों को कौन ये बताए कि ये आयत हुकूमत और रियासत के मामले की आयत नहीं है, ये ईमान वालों के वो जो दिल की कैफियत है उसके ऊपर ये बात चल रही है। कुरान को आउट ऑफ अगर कॉन्टेक्स्ट निकालेंगे तो कुछ भी निकाल लेगा निकालने वाला। तो इस आयत से ये निकाल लिया कि जो कि जालिम बादशाह थे, हुक्मरान थे, उन्होंने ये कहा कि हाँ भाई, हमें परहेजगारों का इमाम बना। वो कहते हैं कि हाँ, तुम हमारी पूरी रियाया परहेजगार हो जाए, हमारे खिलाफ बगावत ना करे। तो उन्होंने इस आयत से ये निकाला, जबकि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की क्लियर कट हदीस है कि जो हुकूमत का लालच करे, या जो अपने दिल में तमन्ना भी करे कि मुझे ये ओहदा मिलना चाहिए, वो सबसे पहले नाअहल हो जाता है इस्लाम की नज़र में, यानी वो उस ओहदे के लायक नहीं है। ये इस्लाम का रूल है, जो कि सही बुखारी की हदीस आप जब पढ़ेंगे 7149 नंबर पे वो आपको हदीस मिलेगी, जिसमें अबू मूसा रज़ियल्लाहु अन्हु एक सहाबी हैं, उन्होंने वो अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुए, और अपनी कौम के 2 आदमी वो लेकर आए थे अपने साथ। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में एक सहाबी अबू मूसा हाजिर हुए, और 2 शख्स अपनी कौम के वो लेकर आए थे अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास। उन्होंने अल्लाह के रसूल से कहा, "ए अल्लाह के रसूल, हमें कहीं का हाकिम बना दीजिए।" यानी जो 2 शख्स आए थे ना, उन्होंने डायरेक्ट अल्लाह के रसूल से कहा कि हमें कहीं का हाकिम बना दीजिए, या कहीं का गवर्नर बना दें, यानी हमें कोई ओहदा दे दीजिए। ओहदे की डिमांड की उन्होंने, कहीं का गवर्नर बना दें, कहीं का हाकिम बना दें। तो दोनों शख्स ने ये डिमांड की, ये अपनी ख्वाहिश उन्होंने
ज़ाहिर की। इस पे पता है अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने क्या कहा? ये नहीं कहा तुम यमन के गवर्नर बन जाओ, तुम शाम के बन जाओ, नहीं। अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने कहा, हम ऐसे शख्स को ये ज़िम्मेदारी नहीं सौंपते जो उसका तलब करे। हम ऐसे शख्स को ये ज़िम्मेदारी सौंपते ही नहीं है जो उसका तलब करे, जिसके दिल में उसकी ख्वाहिश हो, और ना उसे देते हैं जो उसका लालची हो। सही बुखारी की हदीस है, खोल कर देख लीजिएगा 7149 नंबर पे। तो इस्लाम का ये रूल है कि इस्लाम ऐसे शख्स को हुकूमत देता ही नहीं है, कोई ओहदा देता ही नहीं है जो उसका लालच करे या जो उसकी दिल में भी तमन्ना रखे। अगर किसी को फील हो रहा है इसके दिल में ये तमन्ना है कि ये हुकूमत इसे मिल जाए, तो वो सबसे पहले नाअहल हो जाता है। इस्लाम में इलेक्शन में उम्मीदवार खड़े नहीं हुआ करते, अवाम खुद सेलेक्ट करके देती है कि ये बनना चाहिए प्राइम मिनिस्टर। ऐसा नहीं है कि प्राइम मिनिस्टर खड़ा हो गया और कैंपेन कर रहा है और कैंपेन पे ही लाखों करोड़ों रुपए उसने खर्च कर दिए कि मुझे वोट दो। वहां इस्लामिक हुकूमत में आप ये नहीं कह सकते कि मुझे प्राइम मिनिस्टर बनाओ, अवाम खुद चुनेगी। उसका सिलेक्शन प्रोसेस कुछ और होता है। शूरा कमेटी की गठन होती है, उस शूरा कमेटी के मेंबर जो हैं वो अवाम उनको शूरा कमेटी में भेजती है, और शूरा कमेटी उनमें से फिर चुनती है किसी एक को जो उन सब में सबसे बेहतरीन होता है, और उसमें से भी कि जिसका ये लगे कि इसके दिल में हुकूमत का तलबगार है ये, तो वो सबसे पहले रिजेक्ट हो जाता है। क्योंकि अगर ऐसे किसी शख्स को हुकूमत दे दी जो उसका तलबगार है तो वो नहीं चलाएगा। इस्लाम में क्या है, अल्लाह ताला की रजा के लिए हुकूमत चलाई जाती है। ये एक जिम्मेदारी है, ये ओहदा नहीं है, ये ऐसा नहीं है कि ये हमें दिया जाए, ये इम्तहान है। जिसके पास आ गया वो इसकी जिम्मेदारी को अगर पूरा ना करे तो आखिरत में बड़ी सख्त पकड़ है। हजरत उमर का अगर मैं आपको वाकया बता दूं तो उन्होंने इस जिम्मेदारी को कैसे लिया कि जब उनके पास ये वो जिम्मेदारी आई अल्लाह ताला की तरफ से, तो वो बड़े परेशान थे कि 24 लाख मील मील मुरब्बा किलोमीटर की उनकी हुकूमत थी, और उसमें भी हजरत उमर ये कहते थे कि अगर यहाँ से वहां तक मेरे हुकूमत में, जहां तक मेरी हुकूमत है, अगर इसमें एक घोड़ा भी ठोकर खाकर गिर गया तो अल्लाह ताला आखिरत में मुझसे पूछेगा, ए उमर तूने रास्ता हमवार क्यों नहीं किया। उनको इतनी फिक्र होती थी इस जिम्मेदारी की कि रात को निकला करते थे, मदीने की गलियों में देखा करते थे कि क्या हालात हैं अवाम के। एक औरत का बड़ा फेमस वो वाकया हजरत उमर का कि वो अपने बच्चे को भूख लगी थी तो उन्होंने उसको जो है ना अपनी हंडिया में ही, मतलब कुछ था नहीं लेकिन उसको बनाने की एक्टिंग करनी थी ताकि बच्चा चुप हो जाए। हजरत उमर ने उससे पूछ लिया क्या हुआ, तो उन्होंने कहा कि बच्चा रो रहा है, इसमें तो कुछ है भी नहीं। तो उन्होंने कहा कि ये कम से कम हिलने में तो लगेगा, ये रोएगा तो नहीं। और उन्होंने फिर कहा कि उमर को तो मैं आखिरत में देखूंगी, यानी उमर वो खलीफा क्यों बने बैठा है जब उसे अवाम का नहीं पता। तो ये लफ्ज हजरत उमर ने सुना और वहां से तुरंत चले गए, और गए और जो राशन का जो बोरा था वो अपनी वो कंधे पे उन्होंने लिया, और उनका जो गुलाम उनके साथ था वो कह रहा था कि मालिक मुझे दे दीजिए। तो हजरत उमर ने जवाब दिया, क्या आखिरत में तू मेरा बोझ उठाएगा। और वो हजरत उमर गए और वहां पर बच्चा लेडीज को दिया और वो उनको लेकर अंदर गई और खुद खाना बनाने बैठ गए, खाना बनाया उनको खिलाया। और ये मामूल हजरत उमर ने जारी रखा, और उस लेडीज को पता लगा यही तो हजरत उमर थे, उसको पता भी नहीं था। ये वक्त के खलीफा हैं, ये ऐसे लोगों को हुकूमत मिलती है। तो जो लोग इस आयत से ये मतलब निकालते हैं कि हुकूमत हमारे पास आ जाए और जो हमारे नीचे की अवाम है वो सब नेक और परहेजगार बन जाए, तो ऐसा नहीं है। नेक और परहेजगार अगर नीचे की अवाम होगी ना तो वो जालिम और जाबिर को बर्दाश्त भी नहीं करेगी, वो उसको उठाकर फेंक देगी। तो ये ईमान वालों की दुआ है, ना कि आयत किसी हुकूमत के तलबगार के लिए। हुकूमत के तलबगार के लिए तो सही बुखारी की हदीस है कि जो उसका लालच हो उससे उसका ओहदा उससे ना दिया जाए। तो जो दुआएं मांगा करते हैं, ए हमारे रब हमें अपनी बीवी और अपनी औलाद से आंखों की ठंडक दे और हमको परहेजगारों का इमाम बना। उसके बाद जो अल्लाह ताला का जो जवाब है वो ये है, उनकी दुआ में अल्लाह ताला का जवाब है वो ये है, ये है वो लोग जो अपने सब्र का फल बुलंद की शक्ल में पाएंगे।
اور आदाब और सलाम से उनका इस्तकबाल होगा। यहाँ अल्लाह ताला ने नेमतें जो खूबियाँ हैं ईमान वालों की वो गिनवाई और फिर उनको बताया इनका अज़्र क्या है, जो सब्र का फल बुलंद की शक्ल में पाएँगे। यहाँ जो सब्र का अल्फाज़ अल्लाह ताला ने यूज़ किया है वो सिर्फ़ एक माना में नहीं है, सब्र के एक माना में, बल्कि जो सब्र के जितने भी माना होते हैं अरबिक में वो सब के लिहाज से यहाँ है। एक सब्र ये है कि इंसान अ, दीन हक पे अगर चले और दुश्मन का सामना हो तो उनके अगर दुश्मन उन पर ज़ुल्म करे तो उसको मर्दानगी के साथ बर्दाश्त करे, ये भी सब्र है। एक सब्र ये है कि एक इंसान अल्लाह ताला की राह में इस दीन की सरबुलंदी के लिए अपनी जान खपा देता है, जिद्दोजहद करता है और अल्लाह ताला की राह में जो तकलीफ़ें, मुसीबतें आती हैं उस पर वो सब्र करता है, एक सब्र ये है। एक सब्र ये है कि वो दुनिया का डर और जो लालच है, उसके मुकाबले में वो सब्र इख्तियार करता है। यानी उसको माल मिल सकता है झूठ बोल के, लेकिन नहीं, वो सब्र करता है। तो ये भी एक सब्र है। एक सब्र ये है कि वो शैतानी उकसाहट जो है उसके बीच जो ख्वाहिशात हैं उसकी, उसको उभरने नहीं देता, ख्वाहिशात पर काबू रखता है, ये भी वो सब्र करता है। यानी जो नाजायज़ ख्वाहिशात उसकी डिज़ायर उठती हैं वो उस पर भी कंट्रोल करता है, तो ये भी सब्र है। वो हराम काम से परहेज़ करता है, तो ये भी सब्र है। अल्लाह ताला की जो कायम की हुई हद है, उस पर वो पाबंद रहता है, ये भी सब्र है। वो गुनाह की तरफ जा सकता है लेकिन वो नहीं जाता। वो हराम की तरफ जा सकता है लेकिन वो नहीं जाता, तो ये भी तो सब्र है। एक जैसे एक सब्र हम रमज़ानों में देखते हैं। हम रमज़ान में सहरी खाते हैं सुबह को और हमें पता होता है कि अब हमें खाना सिर्फ़ इफ्तार में मिलेगा। तो पूरा दिन हम सब्र करते हैं ना पूरे एक दिन का सब्र। यानी जो चीज़ जायज़ थी हमारे लिए खाना-पीना, वो भी अल्लाह ताला ने हराम कर दिया उस वक़्त, उस टाइम पीरियड के लिए। तो हम सब्र करते हैं। वो कितना मन करता है यानी कि हमारी कितनी ख्वाहिश करती है, लेकिन उस पर भी सब्र करते हैं। ऐसे ही एक मोमिन को जैसे कि वो एक दिन का रोज़ा है, ऐसे ही एक मोमिन को ज़िंदगी भर तक का रोज़ा रखना होता है। यानी दुनिया में उसकी डिज़ायर उठी कि मेरे पास भी महल हो, लेकिन वो अल्लाह ताला के दीन की सरबुलंदी में लगा हुआ है, तो वो सब्र कर जाएगा कि जन्नत में मिलेगा यार, दुनिया का क्या करेंगे? जैसे रोज़े में सब्र होता है ना कि भूख लगी है नहीं लेकिन खाता नहीं है, क्यों? शाम को मिल जाएगा इत्मीनान से खाऊँगा, इफ्तार के बाद मिल जाएगा, इत्मीनान रहता है ना? ऐसे ही एक मोमिन को पूरी ज़िंदगी का वो रोज़ा रखता है कि कोई हराम काम यहाँ नहीं करना है। अल्लाह ताला ने उसके लिए जन्नत रखी है। तो ये यहाँ जो सब्र से मुराद है वो पूरी ज़िंदगी का उसका सब्र है, हर एक काम में उसका सब्र है। तो वो तभी तो अल्लाह ताला ने देखें एक अल्फ़ाज़ का यूज़ करके पूरी जो मोमिन की पूरी ज़िंदगी है ना उसकी कैफ़ियत बता दी कि उसने कहाँ-कहाँ सब्र किया। नेक और परहेज़गारी के रास्ते पे वो चलना ये भी तो सब्र होता है। इंसान को बचना पड़ता है, अपनी अपनी ख्वाहिशात पे कंट्रोल करना पड़ता है, सब्र करना पड़ता है। एक झूठ बोलकर उसको हज़ारों का माल मिल सकता है, लाखों का माल मिल सकता है, लेकिन नहीं, वो सब्र करता है कि नहीं चाहिए। वो सच बोलकर अपना नुकसान भी बर्दाश्त कर लेता है, तो उस पर भी वो सब्र करता है। तो सब्र ज़िंदगी भर का है। एक मोमिन की हर ज़िंदगी में सब्र होता ही रहता है मुसलसल। मोमिन वो सब्र करता ही है। सब्र सिर्फ़ यही नहीं है कि हाँ, हम पे कोई मुसीबतें आई, कोई तकलीफ़ आई, हमारे घर से कोई चला गया और हम थोड़े सदमे में चले गए, तो हमें सिर्फ़ वहीं सब्र करना, नहीं। एक मोमिन को डेली सब्र करना होता है। तो इसलिए अल्लाह ताला ने ये कहा, ये हैं वो लोग जो अपने सब्र का फल बुलंद की शक्ल में पाएँगे। एक ही अल्फ़ाज़ यूज़ किया अल्लाह ताला ने सब्र और उस सब्र के अंदर सब कुछ आ गया। तो वो उसका जो फल है ना, जो उन्होंने पूरी ज़िंदगी का रोज़ा रखा, पूरी ज़िंदगी भर हराम से उन्होंने परहेज़ किया, सीधे रास्ते पे चले, ख्वाहिशात को कंट्रोल किया, उसका जो सब्र है वो बुलंद की शक्ल में वो पाएँगे। यहाँ जो बुलंद की शक्ल में पाएँगे, यहाँ जो अल्फ़ाज़ यूज़ हुआ है अरबी में आप देख रहे होंगे आपकी स्क्रीन के सामने है, वो गुरफ़ा यूज़ हुआ है, गुरफ़ा। इसका मतलब होता है, इसका जो मुफ़स्सिरीन ने मतलब लिया है वो ऐसा है कि 2 मंजिला इमारत यानी मकान कि 2 मंजिला किसी का घर है, तो एक हमारे ज़हन में वो तस्वीर आ जाती है। लेकिन इंसान जो बड़ी से बड़ी ऊँची इमारतें दुनिया में बना रहा है,
آپ دیکھ رہے ہوں گے کہ کتنی بڑی بڑی بلڈنگیں بن رہی ہیں. تو یہ جنت کی جو بلڈنگیں ہیں، جو محل ہیں، ان کی ایک صرف بھونڈی سی شکل ہے، ایک اس کی مطلب کاپی کی گئی ہے. یہ مان لیجیے آپ، جنت میں اونچی اونچی عمارتیں ہوں گی، محل ہوں گے. ٹھیک ہے، تو یہاں پر بلند کی شکل میں پائیں گے، یعنی جنت میں ان کے محل اونچے ہوں گے. اور اداب اور سلام سے ان کا استقبال ہوگا، یعنی جب جنتی جنت میں داخل ہو رہے ہوں گے، جب انٹری گیٹ پہ ہی فرشتے ان کے لیے جب دروازہ کھولیں گے نا، تو سلام کریں گے انہیں. سب سے پہلے ان کا اداب کریں گے، ان کا استقبال کریں گے، والی خانہ ان کا سواگت ہوگا جنت میں. جنت میں کوئی ایسا نہیں ہے کہ ایسے ہی ہاں بھیا اکیلے اکیلے جا رہے ہیں، اکیلا جا رہا ہے، کوئی پوچھنے والا نہیں ہے. نہیں، فرشتے گنگان جو انسان کا جو گنگان ہوتے ہیں نا، وہ گا رہے ہوں گے کہ یہ ہے وہ بندہ جو دنیا میں صبر کر کے آیا، پوری زندگی اس نے صبر کے ساتھ گزاری. یہ ہے وہ بندہ جو اپنی دنیا بنا سکتا تھا، لیکن اس نے دنیا نہیں بنائی، اس نے آخرت کو ترجیح دی. تو وہ فرشتے اس کا آداب اور سلام سے استقبال کر رہے ہوں گے. یعنی جنت میں انٹری کوئی معمولی وہ نہیں ہے، فنکشن ہوگا وہ اس انسان کے لیے. اس کی جیت کا دن ہے وہ، سب سے بڑا دن ہے انسان کے لیے وہ. تو کوئی ایسی تو نہیں ہے کہ نارمل دن کی طرح وہ دن چلا جائے گا. اس کو تو یادگار بنایا جائے گا، آداب اور سلام سے اس کا استقبال ہوگا. فرشتے قطار در قطار آگے کو کھڑے ہوں گے. جنت کے جو اس کے نوکر چاکر ہیں وہ کھڑے ہوں گے. اس کا پتہ نہیں کیا والیحانہ وہاں پر استقبال ہوگا. اسی چیز کا نقشہ اللہ تعالیٰ نے سورہ رعد آیت نمبر 24 میں اللہ تعالیٰ نے کھینچا. تم پر سلامتی ہے، یعنی جو جنت میں جب لوگوں کی انٹری ہوگی تو اللہ تعالیٰ نے وہ نقشہ یہاں پہ کھینچا ہے. تم پر سلامتی ہے، تم نے دنیا میں جس طرح صبر سے کام لیا، جس طرح صبر سے کام لیا. دیکھیں، جو صبر کا معنی ہے نا، یہ بڑا وسیع ہے، اس کو محدود کر کے نہ رہ جانا. تو اللہ تعالیٰ نے کہا تم نے دنیا میں جس طرح صبر سے کام لیا، اس کی وجہ سے آج تم اس کے حقدار ہوئے ہو. تو کیا ہی خوب ہے یہ آخرت کا گھر. تو اللہ تعالیٰ نے یہاں پہ کہا سلام علیکم، تم پر سلامتی ہو. اللہ تعالیٰ نے سلام کیا ہے، سلام اور اداب سے ان کا استقبال ہوگا. اللہ تعالیٰ بھی سلام کرے گا، فرشتے بھی سلام کریں گے. جنت کے جو تمہارے خادم ہیں وہ بھی تمہارے استقبال میں کھڑے ہوں گے، وہ بھی تمہارا سلام کریں گے. تو یہ دیکھیں، یہ ہے انسان کے لیے سب سے بڑا دن جب وہ جنت میں داخل ہوگا. کوئی معمولی دن نہیں ہے وہ انسان کے لیے. اس کو یادگار بنایا جائے گا اللہ تعالیٰ کی طرف سے. اس کو پتہ رہے گا وہ کتنا کچھ دنیا میں جھیل کر آیا ہے، کتنا کچھ اپنا نقصان کر کے آیا ہے. اللہ تعالیٰ کے دین کی سربلندی کے لیے اس نے کیا کیا پریشانیاں اٹھائی ہیں، کیا کیا اس نے ٹیک برداشت کے ہیں. کسی نے اس کو مجنون کہا، کسی نے دیوانہ، کسی نے پاگل، کسی نے کہا بیٹا نہ کہ دنیا کی طرف کو بھی دھیان دے. آپ کے ساتھ والے کہاں سے کہاں نکل گئے. اللہ تعالیٰ نے دیا ہے، نکل گئے. کیا مسئلہ ہے، کیا مسئلہ ہے. اصل تو یہ دیکھا جائے گا وہاں آگے کون نکلے گا، وہاں جنت میں آگے کون نکلے گا، یہ چیز دیکھی جائے گی. تو آداب اور سلام سے ان کا استقبال ہوگا. تو جنت ہر انسان کے لیے جو جنت میں جائے گا اس کے لیے بہترین اور یادگار یہ دن بنا دیا جائے گا اللہ تعالیٰ کی طرف سے. جو استقبال ہوگا اس کی کیفیت کا اندازہ ہم نہیں لگا سکتے وہ کیا استقبال ہوگا. بس یہ بتا دیا کہ سلامتی ہی سلامتی ہوگی اللہ تعالیٰ کی طرف سے بھی، فرشتوں کی طرف سے بھی، ان کے خادموں کی طرف سے بھی. اور اداب اور ان کا استقبال ہوگا. جس چیز کو اللہ تعالیٰ کہہ رہے ہیں کہ ان کا ویلکم ہوگا، تو وہ کیا ہی ویلکم ہوگا. ہم جو دنیا میں ویلکم کرتے ہیں چھوٹے موٹے، اسی کو انسان کتنا وہ بنا دیتا ہے کہ وہ کراؤڈ اس کے پیچھے ہوتا ہے، فوٹوگرافر، ویڈیو بن رہی ہے، وہ بڑا خوش ہوتا ہے اسی میں، یہ چھوٹے موٹے ویلکم میں. وہاں جو اللہ تعالیٰ ویلکم کریں گے تو وہ کیا ہی ویلکم ہوگا. تو یہاں اللہ تعالیٰ نے وہ جنت کا نقشہ کھینچا ہے، اور یہاں پہ صرف ایک ہی بات رکھی ہے، صبر. صبر ہمیں پوری زندگی کا اختیار کرنا ہے. یہاں جو صبر کے معنی ہیں وہ بڑے وسیع ہیں. پوری زندگی میں آپ کو صبر کرنا ہے، صبر کے معنی کو محدود نہیں کر لینا ہے. پھر اس کے بعد اللہ تعالیٰ نے آیت نمبر 76 میں کی کہا جب وہ جنت میں داخل ہو گئے، ان کا استقبال ہو گیا، ان کے لیے یادگار وہ دن بنا دیا گیا. پھر انسان کے دل میں ایک ایسا ہوتا ہے کہ اب ہم یہاں آ تو گئے، کیا یہ نعمت ہم سے چھن تو نہیں جائے گی.
جیسے دنیا میں آپ کو میں کتنا بھی مال دے دوں آپ خوش ہو جائیں گے، لیکن جب آپ اس نعمتوں کو کا یوز کر رہے ہوں گے، کہیں نہ کہیں آپ کے دل میں ایک خیال آ گا، یار یہ دنیا ہے تو ٹیمپریری، مرنا تو ہے ہی مجھے، آخرکار ہی میرے پاس سے چلا جانا ہے۔ تو یہی جب جنتی جنت میں داخل ہو جائیں گے تو پھر اللہ تعالیٰ نے ان کی نعمت گنوائی، وہ ہمیشہ ہمیشہ وہاں رہیں گے، وہ ہمیشہ ہمیشہ رہیں گے، کبھی موت نہیں آئے گی۔ موت کو بھی اس دن موت آ جائے گی، اللہ تعالیٰ موت کو لائے گا مینڈے کی شکل میں اور اس کو مار دے گا، اس کو ذبح کر دے گا، اور جنتی اس پہ وہ خوشیاں منائیں گے اور جہنمی چیخ پڑیں گے، کیونکہ وہ ہمیشہ جہنم میں پڑے رہیں گے اور جنتی ہمیشہ جنت میں رہیں گے، تو وہ خوشیاں منائیں گے۔ تو جو نعمت اللہ تعالیٰ کی طرف سے ملیں گی وہ چھنیں گی نہیں، وہ ہمیشہ رہیں گی ان کے پاس۔ پھر اور اس چیز کو نا اللہ تعالیٰ نے ہمیشہ ہمیشہ وہاں رہیں گے، قرآن میں جگہ جگہ اس چیز کو ہیمر کیا ہے، بتایا ہے، انسان کے دل میں یہ بات ڈالی ہے۔ انسان چاہتا ہے کہ میری دنیا میں مطلب زیادہ جیوں، دنیا میں میری بہترین ہو جائے، میں لمبی عمر جیوں۔ دنیا تو ہے ٹیمپرری، کتنا جی لو گے یہاں؟ اتنے ہی جیو جتنے میں آپ اپنا کام کر جائیں، آپ اپنی جنت پکی کر جائیں، ایمان کے حالات میں آپ دنیا سے چلے جائیں، اتنی زندگی بہت ہے۔ اللہ تعالیٰ بھی موت لے لے، اگلے سیکنڈ لے لے، اگلے دن لے لے، موت سے کبھی نہیں گھبرانا، موت سے کبھی نہیں ڈرنا، آگی تب اللہ نے لکھی ہے، کتنی بھی تکلیف ہو، کتنی بھی طبیعت خراب ہو کسی انسان کی، وہ کتنا بھی وینٹیلیٹر پہ چلا جائے، موت تب آئے گی جب اللہ تعالیٰ نے لکھا ہے، اس سے پہلے موت نہیں آنی، اس کا ایک وقت مقرر ہے، اور جب وہ آئے گی تو آپ صحیح سلامت ہوں گے، تب بھی اللہ تعالیٰ کے پاس چلے جاؤ گے۔ آپ اپنی موت کی جگہ جہاں لکھی ہے وہیں پہنچ کر آپ کا دم وہیں نکلے گا، تو وہاں ہمیشہ ہمیشہ رہیں گے۔ سب سے بڑی نعمت یہ دیکھیں جنت کی، سب سے بڑی نعمتوں میں سے ایک نعمت اس کو بھی کہہ سکتے ہیں کہ وہاں موت نہیں ہے، ہمیشہ ہمیشہ رہیں گے۔ جو وہ جنت ملے گی وہ پھر آپ سے چھینی نہیں جائے گی۔ پھر اللہ تعالیٰ نے کہا کیا ہی ہے اچھا وہ ٹھکانہ اور وہ مقام، یعنی اللہ تعالیٰ نے یہ خود کہا کہ وہ بہترین ٹھکانہ جنت ہے اور بدترین ٹھکانہ جہنم ہے، بہترین ٹھکانہ ہے جنت۔ ہمیں نا یہاں سے بیٹھ کے آئیڈیا نہیں ہو پاتا ان چیزوں کا کہ جنت ہے کیا چیز، ہم سوچتے نہیں ہیں، ہم میں اس کی طلب ہی نہیں ہے۔ ہم میں جنت کی طلب ہو، ہماری زندگی کا روٹین چینج ہو جائے، ہماری پرائیورٹی چینج ہو جائیں۔ اگر ہمیں جہنم کا خوف ہو اور جنت کی طلب ہو، افسوس کے ساتھ بات یہ ہے نہ ہمیں جہنم کا خوف ہے نہ ہمیں جنت کی طلب ہے۔ ہم بس سوچ رہے ہیں کہ دنیا بھی ہم کما لیں اور آخرت بھی ہم کما لیں، تبھی ہماری پرائیورٹی چینج نہیں ہو رہی، تبھی ہماری زندگی سے گناہ ختم نہیں ہو رہا۔ ایک حدیث ہے، کیونکہ جنت پہ ہم نے کافی حدیثیں پہلے بھی رکھی ہیں، لیکن صرف ایک حدیث رکھنا چاہوں گا جو کہ شاید میں نے ابھی تک نہیں رکھی ہے، تو وہ حدیث ہے، اس حدیث کی آپ کیفیت کا، انٹینسٹی کا آپ اس کو تھوڑا فیل کیجیے گا کہ کیا جنت کیا چیز ہے اور جہنم کیا چیز ہے، جس کی ہمیں ذرا بھی طلب نہیں ہے، جنت کی ذرا بھی طلب نہیں ہے، وہ جہنم کا ذرا بھی خوف ہمارے اندر نہیں ہے، تبھی ہمارے عمل نہیں سدھر رہے، تبھی ہم دین کی سربلندی میں نہیں لگ رہے۔ 20 کروڑ لوگ انڈیا میں ہیں، اگر یہ سدھر جائیں تو پوری دنیا میں انقلاب آ جائے۔ 313 تھے وہ اور پوری دنیا پہ چھا گئے۔ 2 ارب ہیں ہم، اپنے گھر میں ہی جلیل وقار ہیں، کفار کے پاس جا کے ہمیں اسائلم لینا پڑ رہا ہے۔ ہماری پروٹیکشن کے لیے آپ آئیے، آپ کے ساتھ پیکٹ کریں گے ہم، یہ ہماری حالت ہے۔ اور وہ 313 تھے، وہ معزز تھے زمانے میں مسلمان ہو کر، اور تم خوار ہوئے تاریخ و قرآن ہو کر، یعنی وہ معزز تھے، وہ احترام کے قابل تھے، وہ صرف مسلمان ہو کر وہ اتنے معزز تھے، اور تم خوار ہوئے دنیا میں، جلیل ہوئے صرف قرآن کو ترک کرنے کی وجہ سے۔ تو وہ حدیث کچھ یوں ہے، صحیح مسلم کی 7088 نمبر پہ وہ حدیث ہے، حضرت انس بن مالک رضی اللہ عنہ کہتے ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ قیامت کے دن نا 2 لوگوں کو لایا جائے گا،
दो लोगों को लाया जाएगा कयामत के दिन, जब अल्लाह ताला आखिरत में हिसाब किताब कर रहे होंगे तो दो लोगों को लाया जाएगा। वो दो लोग कौन कौन से हैं वो मैं आपको बता दूं। एक वो शख्स है जिसने, जो 8 अरब तो लोग दुनिया में अब हैं, और आदम अलैहिस्सलाम से लेके कयामत तक वो तमाम इंसानों में जिस इंसान ने सबसे ज्यादा ऐशो आराम की जिंदगी दुनिया में गुजारी होगी, आप लगा लें आइडिया, वो एक ही शख्स होगा। 8 अरब में से भी आप इन्हीं 8 अरब में से एक सिलेक्ट कर लीजिए कि वो कौन होगा जिसको जरा भी तकलीफ महसूस ना हुई हो दुनिया में। पूरे तमाम बनी आदम में सबसे ऐश की जिंदगी उसने गुजारी होगी, उसको लाया जाएगा। और एक उस शख्स को लाया जाएगा जिसने तमाम बनी आदम में, यानी तमाम इंसानों में से सबसे मुश्किल जिंदगी उसने गुजारी होगी, तकलीफें उसने बर्दाश्त की होंगी, मुसीबतें उसके ऊपर आई होंगी, सब्र उसने किया होगा। दो शख्स को लाया जाएगा, सही मुस्लिम की हदीस में आपको बता रहा हूँ। तो वो दो शख्स को वो कयामत के दिन लाया जाएगा। एक शख्स जो है जिसने सबसे ज्यादा ऐश की जिंदगी गुजारी, वो दो जग का था, यानी जो दो जग में जाने वाला है वो था, और जिसने सबसे मुश्किल जिंदगी गुजारी होगी वो ईमान वाला था। ठीक है, तो दोनों का हमें ये कंपैरिजन भी ध्यान रखना चाहिए। तो जो जिसने सबसे ऐश की जिंदगी दुनिया में गुजारी, सबसे बेहतरीन जिंदगी, यानी उसको दुनिया में एक भी चीज की कमी महसूस नहीं हुई, जो चाहा वो उसको दुनिया में मिल गया, ऐसी जिंदगी वो गुजार के गया, उसको लाया जाएगा आखिरत के दिन, कयामत के दिन। और अल्लाह ताला फरिश्तों से सिर्फ इतना कहेंगे, इसको दो जग की एक डुबकी लगा कर लाओ, सिर्फ एक डुबकी। फरिश्ते लेकर जाएंगे, दो जग की सिर्फ एक डुबकी लगा कर लाएंगे, और लाकर खड़ा कर देंगे अल्लाह ताला के सामने। अल्लाह ताला पूछेगा, बता तूने दुनिया में बता तूने दुनिया में वो कभी आराम देखा है, या तूने कभी दुनिया में चैन की एक पल भी तूने गुजारा है? तो वो इंसान पता है क्या कहेगा, कि अल्लाह की कसम मेरे रब, मैंने कभी नहीं गुजारा, मैंने कोई चैन और कोई आराम देखा ही नहीं है। यानी एक डुबकी में उसका यह हाल हो जाएगा, दुनिया की जो पूरी जिंदगी उसने गुजारी सब कुछ भूल जाएगा एक डुबकी में जहन्नुम की। तमाम इंसानों में सबसे ज्यादा इश्क की जिंदगी गुजारने वाला वो इंसान, सिर्फ फरिश्ते एक डुबकी लगा कर लाएंगे और वो भूल जाएगा, और कहेगा अल्लाह की कसम मैंने कभी कोई चीज, कभी कोई ऐश, वो कभी कोई सुकून, कभी कोई आराम मैंने देखा ही नहीं, इतनी ऐश की जिंदगी गुजार के जाने के बाद भी। फिर दूसरे शख्स को लाएगा जो कि जन्नत वालों में से होगा, उसको लाया जाएगा, और उस पर दुनिया में बड़ी सख्त तकलीफ में वो रहा था। देख लीजिए आजकल लोग कूड़े पे से उठाकर भी खाना खाते हैं, उसको उसको शायद वो भी नसीब ना हुआ हो, सबसे बुरी जिंदगी गुजारी ना उसने, तो कूड़े में से भी तो बीन कर खाना खाते हैं। किसी के पास घर भी नहीं होता, तो आप उसकी कैफियत का अंदाजा कर सकते हैं वो कितना उसने सब्र किया होगा अपनी जिंदगी में, कितनी तकलीफें उसने बर्दाश्त की होंगी। उसको लाया जाएगा और अल्लाह ताला फरिश्तों से कहेगा कि इसको लेकर जाओ और जन्नत का सिर्फ एक राउंड लगा कर लाओ। तो फरिश्ते लेकर जाएंगे उसको, जन्नत का सिर्फ एक राउंड लगा कर खिलाएंगे, और फिर अल्लाह ताला के सामने खड़ा कर देंगे। फिर अल्लाह ताला उनसे पूछेगा कि आदम के बेटे, तूने कभी तकलीफ भी देखी है? वो क्वेश्चन मार्क, या कोई शिद्दत या रंज या गम कभी तुझे हुआ है? तो वो इंसान पता है क्या कहेगा, वो कहेगा अल्लाह की कसम मुझ पर तो कभी तकलीफ नहीं गुजरी, मैंने तो कभी शिद्दत और सख्ती नहीं होती देखी। यानी वो सब भूल जाएगा अपना, दुनिया की सारी मुसीबतें, सारी परेशानियां, सारी तकलीफें, सारी शिद्दतें सिर्फ एक चक्कर लगाने पे भूल जाएगा वो। तो जन्नत और जहन्नुम का आप अंदाजा इससे कर सकते हैं कि ये दुनिया टेम्परेरी है, हमेशा रहने की जगह नहीं है। यहाँ पर आप ऐशो आराम की जिंदगी भी गुजार लेंगे, और वहां पे जहन्नुम की सिर्फ एक डुबकी लग गई ना, सब भूल जाओगे। और दुनिया में आपने कि सब्र कर लिया, पूरी जिंदगी आपने हराम चीजों में नहीं गए, आपने सब्र से काम लिया, तो जन्नत का सिर्फ एक देखना ही ना, सिर्फ ये अनाउंसमेंट कि आप जन्नती हैं, फरिश्तों की तरफ से एक अनाउंसमेंट, इंसान की जो खुशी है उसका कोई ठिकाना नहीं रहेगा। तो ये हमें देखना चाहिए कि हमें
प्रायोरिटी पे क्या रखनी चाहिए, हमारी प्रायोरिटी क्या होनी चाहिए, हमें जन्नत का तलबगार वो कैसा होना चाहिए, हमें जहन्नुम से खौफ हमें कैसा खाना चाहिए। ये जब तक हमारे अमल में नहीं आगा, हमारे दिल में ये बात नहीं उतरेगी, हमारे अमल ठीक नहीं होंगे। हम नहीं है जन्नत के तलबगार, होते तो हमारा रूटीन चेंज होता, होते तो हमारी जिंदगी चेंज हो जाती। हमें नहीं है जहन्नुम से खौफ, होता तो अल्लाह ताला का दीन गालिब हो चुका होता, अगर हम होते वाकई जन्नत के तलबगार। फिलिस्तीन में हमारे मजलूम भाई मारे नहीं जा रहे होते, हमें वाकई जन्नत का लालच होता, हम कुछ और होते। तो अल्लाह ताला से दुआ है कि अल्लाह ताला इन आयतों को हमारे दिलों में रासिक कर दे, हमें अमल करने वाला बना दे। इसमें ये जो दुआ अल्लाह ताला ने की है, अल्लाह ताला ये हमारे साथ भी, हमारी भी यही दुआ है, हमारे साथ भी ये चीज़ पूरी करो और हमें परहेजगारों का अल्लाह ताला इमाम बनाए, और हमें बेहतरीन ठिकाना अल्लाह ताला तू अता कर, हमें जन्नत के रूप में बेहतरीन ठिकाना अता कर, और हमें जहन्नुम के अजाब से हम पनाह मांगते हैं, अल्लाह ताला हमें उससे बचा। जज़ाकल्लाहु खैर। जी बहुत शुक्रिया। अल्लाह ताला हमें कहने सुनने से ज़्यादा अमल करने की तौफीक अता फरमाए और हमें इबादुर रहमान के बंदे इसी तरह अल्लाह ताला हमें बनाए। आमीन सुम्मा आमीन।